ला माई के छोड़ दी। माई हमर बचपन से चले के सिखैले बिया, बोले के सिखैले बिया। तो हमरा वो पीछे कम मेहनत कइले बनी का? तू का मेहनत कइले बड़ू? हम चुप रहे के सिखैले बनी। जी जाना तनी रउर माई नु रउआ के ना रउर दीदी के ज्यादा मानेली। तो ऐसे का हो गइल? हमहू अपने बहन के ज्यादा मानेनी। रउआ खराब ना लागेला? इमे खराब माने वाला कौन बात बा? हाँ तो ठीक बा, जब खराबे ना लागेला तब हम का बोली। देख ला भाई लोग, घर फोड़े के शुरुआत नु यही से होला कि हिंका के ज्यादा मानेली, हिंका के कम मानेली। जब बियाह होई चाहे जे शादीशुदा बा सावधान रहलो। जब से हमार शादी हो गइल बानू तब से हम परेशान हो गइल बानी। आज रुको पंडित जी के फोन करतनी, पंडित जी हमरा के उपाय बताई। हेलो बाबा प्रणाम। बचवा बाबा देखी ना, जब से हमार बियाह भइल बानू तब से हम परेशान बानी। तो नक्षत्र देख के बताई ना हमार कि कब हमार दुख दूर होई। नक्षत्र ही बतावता कि तू 7 साल ले परेशान रहब। 7 साल बाद बाबा? 7 साल बाद तारा आदत लग जाई। बुआ कसम खाई कि हमरा के छोड़ के दुनिया के सब लड़की और बहन। हम शुक्रवार के कसम ना खानी। ठीक बा, आज ना खाएम तो काले खा लेहम। शनिचर के हमार मौन व्रत रही। ठीक बा, तब इतवार के खाएम। इतवार के तो सारा दुनिया के छुट्टी रहेला, 2 दिन कसम कैसे खाएं? रउआ कसम खाई जल्दी ना तो बेलना जाके आओ तनी। ठीक बा, हम कसम खा लेते नहीं। दुनिया के सब लड़की हमार बहन, तारा के छोड़ के आ हमरा साली के छोड़ के। इतना दिन से दाढ़ी काहेला बढ़ावत तनी? साधु बनेम का? हाँ, हम साधु बने, दुनिया के ज्ञान बांटे। अपना फिर ज्ञान बा कि दुनिया के ज्ञान बाटेम? साधु बने हम।